ਸੰਗਰੂਰ ਪੁਲਿਸ ਵੱਲੋਂ ਸ਼ੇਰਪੁਰ ਵਿਖੇ ਨਸ਼ਾ ਵਿਰੋਧੀ ਕੈਂਪ ਲਗਾਇਆ ਗਿਆ। ਇਸ ਕੈਂਪ ਵਿੱਚ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਨਸ਼ਾ ਛੱਡਣ, ਨਸ਼ੇ ਵਿਰੁੱਧ ਕਾਰਵਾਈ ਕਰਨ ਅਤੇ ਨਸ਼ਾ ਤਸਕਰਾਂ ਦੀ ਪਹਿਚਾਣ ਕਰਕੇ ਪੁਲਿਸ ਨੂੰ ਦੱਸਣ ਬਾਰੇ ਜਾਣਕਾਰੀ ਦਿੱਤੀ ਗਈ ਅਤੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਸਹੁੰ ਵੀ ਚੁਕਾਈ ਗਈ ਕਿ ਉਹ ਨਾ ਤਾਂ ਨਸ਼ਾ ਵੇਚਣਗੇ ਅਤੇ ਨਾ ਹੀ ਨਸ਼ਾ ਤਸਕਰ ਦੀ ਮਦਦ ਲਈ ਅੱਗੇ ਆਉਣਗੇ। ਇਸ ਮੌਕੇ SSP ਸੰਗਰੂਰ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਨਸ਼ਾ ਤਸਕਰ ਜੋ ਕਿ ਇਸ ਕੰਮ ਨੂੰ ਛੱਡ ਕੇ ਆਮ ਜ਼ਿੰਦਗੀ ਜਿਉਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹਨ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਮਨਰੇਗਾ ਦੇ ਤਹਿਤ ਕੰਮ ਵੀ ਦਵਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ ਅਤੇ ਪੁਲਿਸ ਦੇ ਜੋ ਸਾਂਝ ਕੇਂਦਰ ਹਨ ਉਹਨਾਂ ਵੱਲੋਂ ਉਹਨਾਂ ਦੀ ਆਰਥਿਕ ਮਦਦ ਕੀਤੀ ਜਾ ਰਹੀ ਹੈ ਤਾਂ ਕਿ ਉਹਨਾਂ ਦਾ ਪਰਿਵਾਰ ਸਹੀ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਪਲ ਸਕੇ ਅਤੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਬੱਚੇ ਵੀ ਚੰਗੀ ਵਿੱਦਿਆ ਹਾਸਲ ਕਰ ਸਕਣ। ਉਹਨਾਂ ਕਿਹਾ ਕਿ ਜ਼ਿਲ੍ਹੇ ਵਿੱਚ ਨਸ਼ਾ ਤਸਕਰਾਂ ਦੀ ਪਹਿਚਾਣ ਪੁਲਿਸ ਨੂੰ ਹੋ ਚੁੱਕੀ ਹੈ, ਜਾਂ ਤਾਂ ਉਹ ਨਸ਼ਾ ਵੇਚ ਰਹੇ ਹਨ ਜਾਂ ਉਹਨਾਂ 'ਤੇ ਮਾਮਲੇ ਦਰਜ ਹਨ। ਉਹਨਾਂ ਦੀ ਪਹਿਚਾਣ ਹੋ ਚੁੱਕੀ ਹੈ ਅਤੇ ਜਲਦ ਹੀ ਉਹਨਾਂ 'ਤੇ ਵੱਡੀ ਕਾਰਵਾਈ ਕੀਤੀ ਜਾਵੇਗੀ। ਮੇਰੇ ਸੁਨਹਿਰੇ ਪੰਜਾਬ ਦੇ ਭਵਿੱਖ ਵਾਸਤੇ ਪੁਲਿਸ ਦੇ ਨਾਲ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਦੇ ਨਾਲ ਸਾਡੀ ਇਹਨਾਂ ਨੇ ਸੌਂਹ ਪਵਾਈ ਆ, ਉਹਨਾਂ 'ਤੇ ਇੱਕ ਦੋ ਪਰਚੇ ਵੀ ਹੋਏ ਨੇ, ਖਬਰਾਂ ਕਿੱਥੋਂ ਫੜਿਆ ਕਰਿਆ ਗਏ ਵੇਚ ਪੀਂਦੇ ਖਾਂਦੇ। ਅਸੀਂ ਕੋਈ ਨਹੀਂ ਵੀ ਜੀ, ਹੁਣ ਸਾਨੂੰ ਵੀ ਮਾੜਾ ਮੋਟਾ ਕੁਛ ਮਿਲਣਾ ਚਾਹੀਦਾ, ਵੀ ਸਾਡੀਆਂ ਪੈਨਸ਼ਨਾਂ ਵੀ ਲੱਗਣੀਆਂ ਚਾਹੀਦੀਆਂ ਨੇ, ਸਾਨੂੰ ਇਹਦੇ ਬਾਰੇ ਨਰੇਗਾ ਦਾ ਕੰਮ ਵੀ ਮਿਲਣਾ ਚਾਹੀਦਾ। ਹਾਂਜੀ ਹਾਂਜੀ ਨਹੀਂ ਜੀ, ਅਸੀਂ ਨਹੀਂ ਪਵਾਂਗੇ ਜੀ, ਅਸੀਂ ਨਹੀਂ ਪਵਾਂਗੇ ਚਿੱਟੇ ਦੇ ਰਾਹ 'ਤੇ, ਤਾਂ ਅਸੀਂ ਜਾਣਾ ਹੀ ਨਹੀਂ ਜੀ, ਕੋਈ ਵੀ ਨਸ਼ਾ ਅਸੀਂ ਜਾਣਾ ਹੀ ਨਹੀਂ। ਜੇ ਸਾਡੀ ਪੈਨਸ਼ਨ ਲੱਗ ਗਈ ਜੀ, ਸਾਨੂੰ ਨਰੇਗਾ ਦਾ ਕੰਮ ਮਿਲ ਗਿਆ, ਅਸੀਂ ਜਾਣਾ ਨਹੀਂ। ਕੀ ਨਾਮ ਹੈ ਜੀ ਆਪਣਾ? ਰਣਜੀਤ ਸਿੰਘ ਜੀ। ਕਿਹੜਾ ਪਿੰਡ ਹੈਗਾ? ਪਿੰਡ ਪੱਤੀ ਖਲੀਲ ਜੀ। ਤੁਸੀਂ ਕੌਣ? ਮੈਂ ਸਰਪੰਚ ਹਾਂ ਜੀ ਮੌਜੂਦਾ। ਸਰਪੰਚ ਸਾਹਿਬ, ਅੱਜ ਕਿਸ ਸੰਬੰਧ ਲਈ ਤੁਹਾਨੂੰ ਇੱਥੇ ਬੁਲਾਇਆ ਗਿਆ ਅਤੇ ਕੀ ਕੰਮ ਦਿੱਤਾ? ਅੱਜ ਜੀ ਨਸ਼ੇ ਦੇ ਖਿਲਾਫ ਸੈਮੀਨਾਰ ਸੀਗਾ ਅਤੇ ਸਮਝਾਇਆ ਗਿਆ ਆਲੇ ਦੁਆਲੇ ਪਿੰਡਾਂ 'ਚੋਂ ਪੰਚਾਇਤਾਂ ਔਰ ਪਤਵੰਤੇ ਸੱਜਣ ਕਮੇਟੀਆਂ ਨੌਜਵਾਨ ਕਲੱਬ ਆਏ ਸੀਗੇ ਅਤੇ ਉਸ ਦੇ ਆਧਾਰ 'ਤੇ ਕੁਛ ਲੋਕ, ਕੁਛ ਮਾਤਾਵਾਂ ਭੈਣਾਂ ਜੋ ਕਿ ਬੇਰੁਜ਼ਗਾਰ ਨੇ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਨਰੇਗੇ ਦੇ ਕਾਰਡ ਦੇ ਕੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਰੁਜ਼ਗਾਰ ਦੇਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੀ ਹੈ। ਉਹਨਾਂ ਨੇ ਵੀ ਕੀਤਾ ਵੀ ਅਸੀਂ ਗਲਤ ਕੰਮ ਕੋਈ ਕਦੇ ਨਹੀਂ ਕਰਾਂਗੇ, ਤੋ ਸਾਨੂੰ ਕੰਮ ਦਿੱਤਾ ਜਾਵੇ, ਤੋ ਸਾਡੀ ਵੀ ਮਜਬੂਰੀ ਹੈ ਵੀ ਅਸੀਂ ਰੋਟੀ ਪਾਣੀ ਖਾਣ ਵਾਸਤੇ, ਸਾਡਾ ਗੁਜ਼ਾਰਾ ਚਲਾਉਣ ਵਾਸਤੇ ਸਾਨੂੰ ਕੋਈ ਰੁਜ਼ਗਾਰ ਚਾਹੀਦਾ। ਅਤੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਇੱਕ ਹੋਰ ਖਾਸ ਮੰਗ ਹੈ ਜੀ, ਉਹਨਾਂ ਦੀ ਇਹ ਮੰਗ ਹੈ ਵੀ ਉਹਨਾਂ ਦੇ ਜੋ ਬਜ਼ੁਰਗ ਨੇ ਜਾਂ ਜਿਹੜੇ ਅਪਾਹਜ ਨੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਪੈਨਸ਼ਨ ਲੱਗਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ ਅਤੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਰਾਸ਼ਨ ਕਾਰਡ ਉਹਨਾਂ ਦੇ ਬਣਨੇ ਜ਼ਰੂਰੀ ਨੇ। ਉਹਨਾਂ ਦੇ ਵਿਚਾਰਿਆਂ ਦਾ ਹੋਰ ਤਾਂ ਕੋਈ ਕਾਰੋਬਾਰ ਹੈ ਨਹੀਂ ਗਾ ਵੀ ਜਿਹਦੇ ਸਿਰ 'ਤੇ ਉਹ ਆਪਣੇ ਬੱਚੇ ਪਾਲ ਸਕਣ, ਤੋ ਇਸ ਦਲਦਲ 'ਚੋਂ ਉਹਨਾਂ ਦੇ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਵੀ ਆਪਾਂ ਨੂੰ ਕੱਢਣ ਦੀ ਜ਼ਰੂਰਤ ਹੈ, ਆਪਾਂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਵੀ ਸਹਿਯੋਗ ਦੇਵਾਂਗੇ ਭਾਈਚਾਰੇ ਨੂੰ। ਤੋ ਖਾਸ ਮੇਰੀ ਬੇਨਤੀ ਹੈ ਵੀ ਇਹਨਾਂ ਨਾਲ ਸਹਿਯੋਗ ਕਰਕੇ ਇਹਨਾਂ ਦੀ ਵੀ ਕਿਰਪਾ ਕਰਕੇ ਮਦਦ ਕੀਤੀ ਜਾਵੇ, ਇਹਨਾਂ ਦੀਆਂ ਪੈਨਸ਼ਨਾਂ ਲਾਈਆਂ ਜਾਣ ਅਤੇ ਇਹਨਾਂ ਦੇ ਰਾਸ਼ਨ ਕਾਰਡ ਬਣਾਏ ਜਾਣ। ਸੋ ਇਹੀ ਮੇਰੀ ਸਰਕਾਰ ਨੂੰ ਵੀ ਬੇਨਤੀ ਹੈ, ਮੇਰੀ ਮੌਜੂਦਾ ਹਰ ਇੱਕ ਮੰਤਰੀ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਇਹ ਮੇਰੀ ਬੇਨਤੀ ਹੈ, ਜੋ ਵੀ ਇਹ ਕਦਮ ਹੈ ਇਹ ਆਪਾਂ ਰਲ ਮਿਲ ਕੇ ਚੱਕੀਏ, ਆਪਾਂ ਸਮਾਜ ਨੂੰ ਸੁਧਾਰੀਏ ਜੀ। ਮਾਨਯੋਗ CM ਸਾਹਿਬ ਅਤੇ ਮਾਨਯੋਗ DGP ਪੰਜਾਬ ਸਾਹਿਬ ਦੇ ਹਿਦਾਇਤਾਂ 'ਤੇ ਅਸੀਂ ਇੱਕ ਆਲ ਆਊਟ ਕੈਂਪੇਨ ਡਰੱਗਸ ਦੇ ਖਿਲਾਫ਼ ਜਿਹੜਾ ਹੈਗਾ ਚਲਾਇਆ ਹੋਇਆ ਹੈਗਾ, ਜਿਹਦੇ ਵਿੱਚ ਸੰਗਰੂਰ 'ਚ ਅਸੀਂ ਹੁਣ ਤੱਕ ਲਗਭਗ 150 ਪਿੰਡਾਂ 'ਚ ਪਿੰਡ ਜਾ ਕੇ ਸਾਡੀ ਪੁਲਿਸ ਟੀਮ, ਸਾਡੇ ਅਧਿਕਾਰੀ SHO, GOs, DSPs, SPs, ਮੇਰੇ ਵੱਲੋਂ ਵੀ ਵੱਖਰੀ ਥਾਵਾਂ 'ਤੇ ਮੀਟਿੰਗ ਕੀਤੀ ਗਈ ਹੈਗੀਆਂ। ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਜ਼ਿਲ੍ਹਾ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਵੱਲੋਂ DC ਸਾਹਿਬ, SDMs ਦਾ ਨੂੰ ਵੀ ਸ਼ਾਮਿਲ ਕਰਕੇ ਸਹਿਯੋਗ ਲਿੱਤਾ ਹੈਗਾ। ਅਤੇ ਅੱਜ ਜਿਹੜੀ ਮੀਟਿੰਗ ਕੀਤੀ ਹੈਗੀ ਆ, ਉਹ ਸ਼ੇਰਪੁਰ 'ਚ ਲਗਭਗ 7-8 ਪੰਚਾਇਤਾਂ ਦੇ ਲੋਕ ਜਿਹੜੇ ਹੈਗੇ ਉਹ ਇੱਥੇ ਆਏ ਹੈਗੇ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੂੰ ਅਸੀਂ ਆਹ ਭਰੋਸਾ ਦਿਲਾਇਆ ਹੈਗਾ ਕਿ ਸਰਕਾਰ, ਪੁਲਿਸ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ, ਜ਼ਿਲ੍ਹਾ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਜਿਹੜਾ ਹੈਗਾ ਉਹ 100% ਕਮਿਟਿਡ ਹੈਗਾ ਨਸ਼ੇ ਦੇ 100% ਖਾਤਮੇ ਵਾਸਤੇ। ਅਤੇ ਅਸੀਂ ਬਿਲਕੁਲ ਆ ਮੰਨਦੇ ਹੈਗੇ ਕਿ ਜੇਕਰ ਆਪਾਂ ਨਾਲ ਮਿਲ ਕੇ, ਇੱਕ ਸਾਥ ਮਿਲ ਕੇ, ਇੱਕ ਸਿੰਕਰੋਨਾਈਜ਼ ਮੈਨਰ 'ਚ ਕੰਮ ਕਰੀਏ ਤਾਂ ਨਸ਼ੇ ਦਾ ਖਾਤਮਾ ਬਹੁਤ ਜਲਦੀ ਹੋ ਸਕਦਾ ਹੈਗਾ।
इसी भरोसा दिलाने वास्ते असी आ मीटिंग की लगभग 250-300 लोगों ने जिहड़े जिहदे विच काफ़ी लगभग 50% युवा हैगे उन्होंने सानू जॉइन किया इत्थे। तो एट द सेम टाइम असी उन्होंने भी आ भरोसा लिता कि तुसी साडे नाल मोढ़े तो मोढ़ा मिला के जिहड़ा नशे के खिलाफ़ लड़ाई हैगी ये साडा साथ दोगे सानू जॉइन करोगे तो असी एज ए टीम सारे पब्लिक ते पुलिस एक टीम बन के जड़ा हैगा नशे के खात्मे वास्ते काम करांगे। जिदे विच दो चीज़ां मेन हैगी कि जड़ा ड्रग एडिक्ट हैगा उन्हूं असी मिल के जड़ा पिंड दे लोकां दे नाल मोतबरां दे नाल उन्हां दे परिवारां दे नाल मिल के यूथ क्लब्स दी टीमां दे नाल मिल के उन्हां नूं मोटीवेट करके डी एडिक्शन सेंटर भर्ती कराने वास्ते पुलिस का सहयोग देंदे हुए जड़ा हैगा उन्हां नूं नशा मुक्त करावांगे। तो दूसरे जड़े लोग है जो नशे के सप्लायर है जो नशे सप्लाई करते उन्होंने इनफॉर्मेशन लोगों तो असी कलैक्ट करके जोड़े नशा करन वाले लोग है उन्होंने तो कलैक्ट करके उन्होंने खिलाफ़ असी सख्त तो सख्त कार्रवाई करा उन्होंने जी है प्रॉपर्टियां भी जी है कानून मुताबिक जब्त करा। तो ये वास्ते असी एक हैल्पलाइन नंबर एंटी ड्रग हैल्पलाइन संगरूर पुलिस वालों जारी किया है जोड़ा है 80 54 112 112 80 54 112 112 साडा नंबर है। ये कोई भी इनफॉर्मेशन सानू शेयर करता है वह आइडेंटिटी वह नाम गुप्त रखा जाता है तो जी इनफॉर्मेशन हैगी असी कार्रवाई करते हैं। इसी हैल्पलाइन पर जिन्हों कोई नशा छड़न वास्ते हैल्प चाहिए होवे वह भी अपनी डिटेल शेयर कर सकता है वो वास्ते फिर साड़ी पुलिस टीम उन्होंने गाइड करके मोटीवेट करके जोड़ा है पिंड के लोगों के सहयोग नाल नशा छुड़ाने वास्ते भी मदद करेगी। SHO शेरपुर वालों तो साढ़े SP धूरी की गाइडेंस से योगेश जी की गाइडेंस से आ एक बड़ा चंगा इनिशिएटिव हैगा जिहड़ा मैं समझदा कि पूरे पंजाब वास्ते एक रोल मॉडल बन सकता हैगा जिहदे विच एक पर्टिकुलर बिरादरी दे लोकां ने जिहड़ा नशा बेचण दा काम करदे सीगे उन्हां ते पुलिस वल्लों सख्ती की गई उन्हां ते कानूनी कार्रवाई की गई। एट द सेम टाइम उन्हां नूं मोटीवेट किया गया कि तुसीं एक जनरल लाइफ 'च लोगों के जीवन को खराब करने के बजाय एक मेहनत की कमाई करके जिहड़ा जनरल लाइफ जीण वास्ते जिहड़ा सहयोग हैगा वह देने वास्ते पुलिस ने ते सरपंच ने जिहड़ा हैगा इन्हां मनरेगा 'च एनरोल किया हैगा इन्हां दे जिला प्रशासन के नाल मिल के डी साहब के नाल मिल के इन्हां दी पेंशनस की जिहड़ी एलिजिबिलिटी हैगी उहदे आधार ते पेंशनस लवाई जाणगियां इन्हां दे राशन कार्ड्स बनाए जाणगे जो कानून मुताबिक कार्रवाई हैगी। इस तों अलावा असीं इन्हां नूं आश्वस्त किया हैगा कि इन्हां दे बच्चों की पढ़ाई वास्ते भी जो भी कोई यूनीफॉर्म या कोई स्टेशनरी की रिक्वायरमेंट होगी वो असी सांझ जिहड़ा पंजाब पुलिस का इनिशिएटिव हैगा सांझ के थ्रू जिहड़े हैगे उहदे फंड्स की वरतों करते हुए उन्होंने असी सपोर्ट करांगे सो दैट कि वो इस जिहड़ा नशे का व्यापार हैगा इस काम तो बाहर आके एक जनरल लाइफ जिहड़ी एक आम सम्मानजनक लाइफ जी सकन ते लोगों के विच इस तरीके की बुराई को खात्म करने वास्ते एक संदेश दे सकन। देखो नशा विरोधी जिहड़ी कमेटियां हैगी जिहड़ा युवाओं का बड़ा पॉजिटिव रैसपोंस हैगा ते जिहदे विच असी उन्होंने आश्वस्त किया हैगा कि दो काम अपने नशा विरोधी कमेटी के हैगे एक हैगा कि जिहड़े एडिक्ट हैगे उन्होंने मोटीवेट करना उन्होंने परिवार के लोगों को मोटीवेट करके उन्होंने गाइड करके पुलिस के सहयोग नाल प्रशासन के सहयोग नाल हेल्थ डिपार्टमेंट के सहयोग नाल उन्होंने नशा छुड़ाने वास्ते जिहड़ा हैगा आगे लेके जाना। दूजा काम जिहड़ा हैगा नशा विरोधी जिहड़ी कमेटियां हैगी उन्हां दा हैगा कि जेकर कोई बंदा बाहरों उन्होंने पिंड च आ के नशा बेचता हैगा उहदी इनफॉर्मेशन वो पुलिस नूं नाल दे नाल देण सो दैट कि पुलिस इमीडिएटली उत्ते कार्रवाई कर सके। इन्हां दे नाल वो जिहड़ी जरूर चीज़ इन्हां नूं दसी गई हैगी कि भी कोई भी किसी की गड्डी खुद चैक ना करे जिते शक हैगा नाल दे नाल पुलिस इमीडिएटली असी PCR भी डिप्यूट किए हैं तो इतने शेरपुर से भी लावांगे तो वो इमीडिएटली अवेलेबल रहेगी जी 5 मिनटों 7 मिनटों का रैसपोंस जिहड़ा हैगा वह इन टच रहिंदे हुए तुरंत पहुँचेगी तो कार्रवाई करेगी। जिले च लगभग जिहड़ा हैगा असी 450 लोगों की लिस्ट बनाई हैगी जिहड़े ड्रग्स के मल्टीपल केसां च इनवॉल्वड हैगे या जिन्हां ते सस्पेक्टेड हैगा कि नशे के कारोबार च इनवॉल्वड हैगे तो वो उन्होंने असी हुण धीरे धीरे स्टैप बाय स्टैप जिहड़ा हैगा उन्होंने कानून के दायरे मुताबिक कार्रवाई करके अंदर करांगे।